ए रानी हमरा मुंह नहीं करे हमार बेटा ना हऊ कमाई ना हां कमाई है त तू घपेला बुना राड़ू झाड़ू हो त खिया गेल बा कहिए से कहतन कि दोसर झाड़ू लेके आइलो त लेके आवते नहीं खिलो भतार सुनते नहीं ना बेटा त उधी आइले रहता घर से काज ने कहां रहता वे आय ऐसे बाहर बनता हेने बाहर त होने जाता होने बाहर त होने जाता वे अब पतोहिया काज ने का कहते कहां बड़ी रे चिनाई जान रवेला रे आवतनिया बताई आटा बनी जो तोर जोन मन करे तन बनाओ हमरा से मत पूछते अपना मन बनाए तो ढोटाई हला ही ना हनु हमरा ना घोटाला ना तो जो आलू गोभी के सब्जी बना दे कालन आलू टोबी के सब्जी बना रहुए तो जो एथी बना दे बैगन के सब्जियां बना दे जो उहे खा लियल जाई जो बैगन सब्जी बना पापा जी बोल बेटरे जो बथुआ पलकिया के दाल सागा बना दे उहे खाल जाई रवा बाबूआ के पसंद नहीं थे उ पसंद नहीं केनु ना तो जो चोखा भात बना दे उहे खाल जाई बस उ ना बनी काहे रे चोखा भात तोरा अच्छा ना लागेला मन तार बे चोठा भात ठाट ठाट हनु हां तो जो तोरा जौन मन करे तौन बना उहे खाल जाई ना आज रवा तौन तो हम तौने बनी अरे जौन कहतन तोरा के बनाव के तौन बनावते नहीं खी अते अपना मन से बनावे जाते नहीं खी तो हम का कही बोल ऐसा चीज बताई तेरे रन में ढा ले जो पुआ लिट्टी छान दे उहे खाई जाई पानी में छनाई तेल धइले बारू रे हे त भातारा के कौ कमा के लिया नोटिया के तेल आन दी दुकानी पर से ना रहे दी डाले भात बनाए तनी नानू ना जाके ओकरा से जल्दी कह दे कि एबरा जाए के बाहर ए मां जी हम थोड़ी ना बांधते रखले बानी हम तो टहबे तनी जाई टमाए तो जाम तब नु हां त कह दे कमाए चल जा चुपचाप ना त बुढ़ऊ अब एक पैसा ना दिहन हमरा से रातिए कहत रहन हां बांध के नहीं खू रख ले तो रउए टही दे माम तो हम नहीं की जाना ते कह दे आवेला केनियो से त ठीक बा हम जातन खेते इयो रानी हो रहे ठाखानी सुख तारू घर में का हो प्राण प्यारी आ तू ऐजे काहे मुंह लटका के बैठल बड़ू अरे कुछ बोलबू कि खाली मुंह फुलैबू कहां दई रहनी है हम तो तनी बाजारे गई रहनी है तो झाड़ू ना लियावेला और माई इतना चिल्लात नहीं झाड़ू खाती हमर लगे पैसा रही तबे न हम झाड़ू तो लेके जाई आए कमाए पैसा नहीं तो एगो बात तरह से पूछी पूछी ई बतावा माई तो कहलस ये बात ठीक बा तहार मन करो ताकि हम बाहर जाके कमाई हमरो मन नहीं है ए ठंडा में तो आ जाए बाहर अरे तू तो हमरे मन के बात कह देलू जब हम आ तू राजी तो का करेगा काजी ना तमाम तो कहां के धरम तो हम चली अरे कमाइल दी प्राण प्यारी ठंडिया बीत जाल तो गर्मिया में जाएम कमाए काहे घबराइल पड़ू जबले बाबूजी के देह बनल बा तबले बाबूजी के कमाए तो उनके खर्चा से अपन जीवन यापन कइल जाई आ जब हमरा पाई तो कमाए जाए तो ओही से डरी आवत तारी उनका कमाई खाता रहता तू तो मैं तो नान डरी आईती जानते हम तरह के काहे नहीं कि छोड़ के जा हां हमार मन करता कि घर में दूगो बाल बुतरू घूमिए सन त अच्छा नु लागी है पूरा सुना सुना लागत है ऐसे तो नहीं जात कमाए कमाई तो ठीटे ना लइटे पोस ले अच्छा चलो उठाए ना आओ गर्मी बहुत भाई पकड़त है आई कोट धरई चलो तनी हो जा बैठल जा पुअरवा काले चली आओ तनी घर पे चलो आओ ए प्राण प्यारी आय हेने आओ न तनी आओ तनी ए कहत रहनी है हां कि माई बाप होला जानते बाड़ू हां अरे उनको तो कहल माने के बा हां एगो काम कर तू हम एगो उपाय लगाओ तनी काची बिगवा में कपड़ा लता हमर क के लेके आव जनलू जाम का जाम ना पहले बतिया सुन हाँ। एती बेगवा उजा रखल जाई बाबूजी ओहन त बेगवा देख के खुश हो जाइए हाँ, हो है कि ना हाँ। हम बेग लेके जाएम जनलू आ जीरा दी स्टेशन पर से जाके घूम के चल आएम पूछा काहे काहे कह देम कि ट्रेन ना मिलल तो हम भाग गए नहीं ठीक बा लेते आओ तनी ठीक बा हमनी के संग रह ली जा ठीक बा जा मजा आई पतोहा ए पतोहा रे केने बाड़ी रे बोला तोलत नहीं खी ए लागत लइकवा के छोड़े चल गइल का स्टेशन पर बुझाता हमर बाबू अब बाहर चल जइहन चल कमाइहन धमाइहन त तनी दुख बार होई हमनिए सन के ए प्राण प्यारी सुन तरु आय देखो हमरा कुल मुहेरारू सन के काम कइल बड़ा अच्छा लागेला मतलब शादी के पहले भी हेल तनी आते उते ना हो शादी के पहले ना हेर तर कैसन कैसन तू बात कहतरू ए देही ना हां डरे ला त मम्मी जी हम त ता तोरे काची के डर बैठल बानी सन दुन जाइन त देखते जड़ी अरे हम बानी नु काहे तू घबराई बाड़ू चल आज बूढ़ऊ सुनिहन कि बेटा गइल कमाए त खुश हो जाइहन रे बता
उ कबले कमाई हन उनकर उम्र नहीं के भाई अरे तो हमरो ऐसा उम्र है तो हमहू जाम कमाए। सबके जड़ है बिया रानी खेलवाड़िया ये नहीं के जाए दे हम नहीं जाए दे टाइम तब करे ई बैग लेके आइल बा जाइन खातिर नु तैनो है जे बैठैले बड़ी तो वही पिता जब पापा के भेज दी हनु उ जाई हना उ कमा के भेजन त तहलो खइबू लो हुरबू लो आ ठेटवा ते पटई तन बताएं ए बुढ़ौना पटाइन करे बुढ़ौना पटाइन तोरा खेतवा के चिंता ले लेबा पैसा के चिंता नहीं खेले ले तो हाथ मार जाए आई निरल जला हुआ चार चार गो लोन कढ़ाई बा एकरा बियाह में। अच्छा ते ई बताओ हम एजा रह के नहीं कमा ना रे जैसे कमैला से तोर करम धर्म ना चली ते जो बाहर जो तोरा बुझात नहीं खे ऊपर दूसर बीमारी बवे छोड़ के जाए लायक नहीं खे तोरा नहीं के बुझात रे जीवन धान तो तोर हम माइए नु होई बताओ कौन बीमारी भइल बा बुजड़ी के अरे उ बतावे लायक नहीं के बतावे लायक रही तो तोरा के कौन बीमारी तोरा भइल बरे तोरा मेहरारू के हम नहीं खी हैं बाड़ा लेकिन उ बतावे लायक तो नहीं बैग लेके तो बाहर जात लेते यही जब बैठल बड़ी और न तो मेहरारू के देह में मत तो के बड़ी उठ उठ बाबूजी उठ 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 ए बाबूजी बाहर कमा अरे बाप रे बाप चल खेत में चल चल खेत में चल चल खेत में बताएं तो ऐसन जवान भटा तो ऐसन जवान बाबूजी मारतानी हां हमर है ना रे ना जहन कमाए त का से उठलाली पाउडर आई लगावे खातिर रे उ ना तमाए माय हां उ कमाई हां जिंदगी भर त कमा के खियावते बनत हल के ना हां तो ये एक साल आइले भइल चल तमार फियाते बारन हां त रहे ना रे घरे हैं त घर में ढुकले रहबे भेज बाहर कमाई जा के टोन ले लेबा फयन फड़िया तो महिन ना हां कमाई है त तू घपेला बुना राड़ू ये सिखले बड़ी बुद्धि ना तो मारल भटा त छोट चल नहीं है तो ए रानी हमरा मोह नहीं करे हमार बेटा ना हऊ हमरा मोह नहीं के लेकिन भेज कमाए बारा मोहबा ओइसन पिटवा तो त ते ना बैग लेके आइल बा त ते काहे ना भेजलिए बाहर ओकरा के भेज दी रहुए बाबूजी के ते अपना भतार के घर ही में रख बूढ़ा हुए के रखो हम चल जातनी कहीं हां तो जो हम तो भटा ना भेजे अपने ठंडा में टमाई से हम भेज देम अपने भतार के कमाए खातिर ते चानी कटबे हम ना चानी काटबे तो जो इतना साल टस पे ले चानी हम तो एक साल भइल हम काट दे चानी हानु केतना चानी कटबू हां बुढ़ा केतना हो बुढ़ा देले जवानी तो चहल अरे बना रे ते का भी हमरा के बुझबे रे भतार काटी के बेटी हमरा मुंह मत लाग जो तोरा के मुंह लागी हाँ रे भतार काटी ते त हमरा पजरी बसले बाड़े रे ते हमरा पजरी बसिया गइल बाड़े कमने घर के खेखर आइल बे कि आवता हमरा ससुर के खा गइल रे अभी तोरा भटारा तो खाए खइबे हमरा भतार के ले खाना रे ते हमरा के मार डाली रे ना फूल छुनी हां ते ले क्यों ले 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 नोचम तो झूठा आई बाल में तरका ए बाबूजी हमरा के बाहर जाके कहत रहलन हो देखो दुनु का करतरी सन दुनु के तू ही राखो हम जातनी बाहर रखो तेरा मन के शांति मिल जाई सुन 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 रे माजा मारो तू रह के माजा मारो हटावे कनी का हटाओ हटाओ अरे माई अरे हटो ए माई रे हट मत छोड़ो तू अरे माई ए छोड़ा बेटा अरे तू छोड़ वाह वाह बाबूजी बहुत बढ़िया का बढ़िया रे हम अपना अपना मेहरारू को संभारते हैं, ते अपना मेहरारू को संभार हाँ अपना मेहर के समारता तनी अखिया खोल के देखब बहुत बढ़िया इहे चाह पर कि हम बाहर जाइए तू माजा मारो चुप ताले के ए तू तो ना ना हम चल सीधा कर रही हैं छोड़ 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 बहुत बढ़िया आदत बा बाबूजी तहार काहे ना मुआ दे मार के मुआ दे मुकनी सन के हम हां काहे खिसेल बढ़ते हैं सियाइबे करे काहे खातिर झगड़ा भइल रहल सर ए मर्दे बतावो नया नया शादी भइल बा आ जाड़ा पाला में कहत रंगे बाहरा जो कमाए बतावो एकरा संगे कुछ हो जिते पर जिम्मेदारी के ली ना मत जाइए उ झाट को गइल बड़न बाहर बताओ भाई ऐसन कब होला हो ना जइहे मत ते बाहर ना तो हो जे तोर साजा बुढ़वा मार दी माजा माजा ओबे हमरा मेरा रोग उठैले रहन पाजा हम तो वहीं वगैरह को मार के लेके चल गए खेत में हैं तो तोनी के झगड़ा काहे के कहलु असन झगड़ा कहतनी हम इतना बात ओकरा से कहनी आ भौजी से कि हमरा ससुर के आते खा गइली तो कहते अभी तारा भतारो के खाए बताए ऐसा ऐसा बोली बोलती आई ना ना तो सही कर लिया काहे ना तोरी मर लिया जइहे मत
बाहर हमार बात समझ लिए तो ठीक बा कबो ना जाए हां जो ये मत जो ये मत ठीक है बड़ी ए का हो झगड़ा लगा दिल बड़ी भर के ए मत ए तो झगड़ा लगा आगे से का भाग संहतिया हटे तो हमारा लड़का के संग मत रहिए ए मार दो तो कोनो नी ओकरा का खराब बात सिखावनी का ते अबे कहत लेके बाहर मत जाइए ना ते जोल बे अब जाइए छोड़ दे ए मार दो के ना ऊपर बाहर अपने घर दुआर जाता हमें घर झगड़ा लगा तू का झगड़ा तो ए मारी जात लात कम चलावा समझा दो चाची ठीक बा ना तो बाउड हो जाई समझा दो बहुत ही हाथ काले का बुढ़ा अरे एकदम अरे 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 खराब कदम तोरे खराब का को देबो हो खराब का को देबो घर के लोग के बिगड़ रहो का चला ना बाहर जाबे कमाया ना कमाई देबे केहू के एगो लड़का के मारल जाला का पेट फोड़ दे हमार बाप रहता नु काहे नहीं जात रे ए काहे नहीं जात जो होट रे ए तारा खानी हमरो लाठी चलावे आवेला चल बेला ठीक का अरे चल बेला ठीक अरे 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 हट हमार बाप रहता नु में एक दिन मिला देती का बोली हती का को अच्छा अरे कहीं तो का तारा जमीन में पानी का डरार पर पानी हो अरे अब डरार पर पानी भाग आइए मत घर हमरा कम बतियावो आइए मत तारा घरे हम का करिए तू घर का करबे हां भाग साला ना बाहर जइहन ना केहू के जाय दिहन हां बारका कमा के खा ले तो तू झगड़ा लड़ाओ नु चुतर फाड़ दे हमार मार जितना बा उतना तारबा का 7 गो दुआर पर टरकुल बाबा तारा एक टरकुल तो कुछ साला तोर घर पे चली आलो बैसाख में तारी पियल दे दे पी लियो तेना जीवे बाहर ना हम ना जाए का करबे हम घर ही रहे घर ही रहबे तर घर रही तो हमरा कमाई के खेत कइले बानी गेहूं बोले बानी साले एको छटा के मोगला तो मार के कपार फाड़ दे ये कहू ना दे एको छिटा ना एक दिया दाना ना दिया हम ना ले हमारा जमीन में हिस्सा लगा दियो हमरा के हिस्सा दे दियो को दिन खेत पटौला से आई गेहूं नहीं चले छन हैं रवा चुपचाप रही केहू ना दे कमाए सब कोई घर ही में रही घर ही घर हां जा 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 जो चलो जा साले घर से बाहर निकलो तो काट दे चली तो हिस्सा से बात होली तो हिस्सा लदवाई ना चल यार बटरी में हिस्सा ला दी तो बेच के खर्चा पानी आई होते चली तो अच्छा ये बताओ बकरिया तो 5 गो बाड़ी सन तो केंगा बकरिया में हिस्सा लगी तो दूध ले लिए ये बेच के पैसा तो हिस्सा लाग जाई ठीक बा चल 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 कहां रे कहां पूछा तो जात नहीं जानता ही तो कहां जाता री हिस्सा ला दी कौची का हिस्सा कौची जमीन के बटरी से बकरी के तो हिस्सा लेबे ना। तोरा मुंह चोक देखम जी एकरा 9000 का बकरी है साला में हिस्सा करता रे पैसा ना सरे तो हम चरावे गइल बानी हम तो बकरी हिस्सा चाहिए तही कल चरावली रे मौगा गाभिन बटरी हम तो और तो पेट में बच्चा बा हां रे गाभिन बकरी तारा के दे दे कि बियाई 3 गो मजा बरबू तारे के कहीं को बोक लगे लोगो हां गेम ना खेले तू ही जानता रहे हम बोको लगे ना लेके गई रहनी है अरे चुप रह गुंडा ये गुंडा से लेकर गई रहली रहनी बकरी के छोड़ के कोनो बात कर बकरी में से देखो पूछियो को नोच के ना दे ले बकरी में से हिस्सा ले ए दीपक हा खोली अदे डांटा दे पगा खोली रे इधर फेन नंबर बजे अरे नाम और से कर रे नाम बस रे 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 छोड़ झोट में छोड़ दे चुप इधर छोड़ दे छोड़ धनिया धनिया नहीं नहीं अरे सर तो क्या गनिया घीटा तारी दे क्या घीटा तारे छोड़ा मकर के हट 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 सुधर कर मेरे को हट फोड़ दे तोर मुंह फोड़ दे तोर मुंह फोड़ दे मार के तोर के लोला फोड़ दे मार गन के